ते सहेली घर बइठे जा टूरी, अउ घर के बुता परे रहय। मैं तोला पूछथंव या। हाँ। ए चूल्हा के राख ह चूल्हा म परे हे, बर्तन धोवाय मंजाय नइ हे, ना अंगना बहराय बटराय नइ हे, कइसे बुता काम करके रखथे? अउ कहीं कहिबे ना बहिनी, त एकर मुंह घुघुआ कस फूल जाथे। आजकल के लइका ला कहीं कहेच के लइक नइ हे। सुनत हस रोशनी? का होगे माँ? बासी होही देते बेटी। बासी कथस वो? हाँ। वो तो नइ हे माँ। का? बासी नइ हे? नइ हे माँ। त एक गिलास के भात ला नइ रांधते या? चउर ह तो सिरा गे हे, कामा रांधहूं वो? तोर मुंह म आगी लगे। चउर ह सिराय तेला बताते नहीं? मैं तोला जानत हों के हो माँ? हाँ, मोर मुड़ी म देवता खेलत टूरी, ते कहीं चीज ह सिराय तेला मैं जान डरहूँ। भकली नहीं तो, कहीं चीज ह सिराथे ना, त महतारी ला बताय ला लगथे। ते एक काम कर बेटी। हाँ माँ। ते परोसिन दीदी घर जा। हाँ। अउ एक गिलास चउर मांग के ले आबे। ते ओला रांध के रख रोशनी, मैं दाऊ जी घर जात हों। मोर 2 दिन के बनी माढ़े, बनी ला धर के आहूँ, भात ला धर के सीधा खेत डहर जाहूँ ना। ले ठीक हे माँ। राम राम गा दाऊ जी। अरे जय राम, जय राम रे थानू, जय राम। जय राम मालिक, जय राम, जय राम। 15 साल होगे संगवारी हो, गांव के सियानी करत हों। सियानी करबे, खेत खार परिया परत हे, का करबे ना एक कमइया के बिना। अउ नौकर लगबे करे, मन के आथे, मन के जाथे, कहाँ आथे, कहाँ जाथे, पता नहीं रहय। अरे दरोगा, अरे ए दरोगा, अरे दरोगा घर में नहीं हे त नहीं हे, कम से कम दीपक के माँ ला तो घर में रहना रिहिस। ए कहाँ गे होही? ए दीपक के माँ, ए दीपक के माँ, अरे ए दीपक के माँ। आई काय, काय, काबर रे? थोरको रो नहीं पात हस, अब चली चलावत हस, अब चली चलावत हस। जानो मानो कोई पालो दार के आथे तइसे वो। अरे ये बता कहाँ गे रहे? हाँ, ये मोला कहे दीपक के बाबू। अउ कोन ला कहूँ? मोर का कमी, हाँ? ये सुन के पलना बनाय रहिस ना, मैं बइठे बइठे झुलत रहे हँव। तैं मोला ताना मारथस का वो? मैं ह तोला का ताना मारहूँ? अरे गांव के सियानी करत हों, सियानी करथे ते जानथे सिर में कतना बड़े बोझ रथे। कभी गुरूर जाय ल परथे, कभी बालोद जाय ल परथे, कभी रायपुर जाय ल परथे। का जानबे घर के रहवइया। लोका बही, बस्ती मा तेंच सियानी करत हस वो, तेंच, तको दूसरा नइ करत होही। कइसन घर ले आ हस, कतिक बड़े दाऊ के घर में आ हस, बात करे कुछ समझदारी हे। बात करे समझदारी तभी तो खेत, खार, घर, द्वार, बनिहार भूतिहार ला एक आदमी संभालने वो, निभाज दी धारी धार। खेत खार, घर द्वार, नौकर चाकर, बनिहार भूतिहार ला तें नइ चलाबे, तो का 10 जगह कवइया जावे ओकर पीछे पड़े रहंव। ये बता दरोगा टुरा कहाँ हे? सूत के उठे हस, बिना फजर ले निकले हस। तें जइसे गली गली घूमत हस, ओसने वो गली गली घूमत हे। घर में तोर ठिकाना ह नहीं हे, त तोर दरोगा के का ठिकाना रही वो? बस मैं समझ गेंव संगवारी हो, दरोगा टुरा ले काम तियारथे। एकर बात ला दरोगा ध्यान में नइ दे, एकर वजह से ओकर गुस्सा ए मोर ऊपर उतारत हे। तैं तो आ ले ले दरोगा, तब मैं तोर मजा बतात हँव। दरोगा, रे दरोगा, दरोगा! दरोगा! मालिक, किक, किक, किक। अरे किक किक वाले खुशी रहा। कहाँ गे रहे, कइसे देरी करे? ये सुत भुला गे रहेंव मालिक, सुत उठ के गली डहर ले पल्ला दौड़त आत हँव। अरे दरोगा, ये गली तरफ से आत रहे। हाँ। गाँव के मन मोर बारे में कुछ बोलत रहिस का? वाह, तोर जय जयकार करत रहे दाऊ जी। का कहत रहे दरोगा? कहत रहे, हाँ। हमर गाँव के बलराम दाऊ बहुत अच्छा आदमी हे। हाँ, अरे वइसने मोला जानथे। हाँ। अउ वइसने मोला मानथे रे। हाँ। अउ का कहत रहे दरोगा? खाली लेकिन खवऊ नइ दे कहे। का? खवऊ देथे के होगा? हाँ। अरे नमक काकर खात हस? आयोडीन के। रोटी? गेहूं के। आथे कहाँ ले? दुकान ले। पैसा? तो? तब वही मोर नमक होइस रे। तो नमक खारो रथे। अरे खारो वाले। हाँ, हाँ। दीपक फोन करे। त का के? बाबूजी। काय जी? दीपक भैया तोला किहिस जी। हाँ, हाँ जी। के कि बाबूजी, हाँ, हाँ। मैं 10 बजे के बस में घर आत हँव। हाँ। अरे हो सकथे लइका जा सामान जादा हो जाही। सामान ला धर के लाबे, साथे साथ लइका ला धर के लाबे। अइसे? हाँ। चल गा, मैं लइका धरे हँव, जान दे। कोन सुखिया? दरोगा। कहाँ जात हस गा? ये छोटे दाऊ लाए बर मोटर स्टेशन। आई, छोटे दाऊ लाए ल जात हो? हव। अउ बड़े दाऊ हा? वो त घर में हे वो। अउ दवईना गा? वो घर में हे। ओ का करत होही घर में खुसर के? बखरी में जरी उखानत हे। आज ले ओकर जरी में आहे दरोगा। वाह, टुल्लू पंप वाला वो, टुल्लू पंप। हाँ, सबके जरी ह तो मर गे दाई। हाँ। ओकर जरी कइसे में आहे? ये दे मात्र टुल्लू के सती हे। सुन ना, जा न बड़े दाऊ ल कहि देबे, सुखिया हे कहिके। हाँ। ये सुखिया हाँ। आहे। अरे, त ओला कहाँ खड़े कर देत रे? बहिरी में खड़े। अरे, त जा न ओला भीतरी बला के ला रे। हाँ, ये सुखिया। हाँ। चल न तोला दाऊ जी भीतरी में बुलात हे। ये सुखिया आगे। अरे, सुखिया आगे। सुखिया आगे दाऊ। अरे, ये सुखिया। हाँ दाऊ जी। अरे, आन दिन तो मस्त तोर काम के बेरा आस, आज कइसे सनकेरहा पहुंच गेस वो? दाऊ जी। हाँ। मैं तुँहर घर 2 दिन कमाए रहेंव ना, हाँ। ते बनी ह जीता हे, ओ बनी ला लेगे बर आए। अरे, तोर 2 दिन के बनी नइ देवाय सुखिया। हाँ दाऊ जी। मोर से बड़ा धोखा हो गे वो। तोर से धोखा नइ होय दाऊ, तोर हाथे नइ छूटे। हाथे नइ छूटे। अरे, लेन देन में कभी सुरता भुला जाथे बेईमान, हाथ नइ छूटे। कंत्री का तर के तास। वाह, अरे, ए, ठीक हे सुखिया, ए, तोर 2 दिन के, वाह, आज तो गुरुवार हे सुखिया। वाह, आज तो वाह बिरस्पत हे का सुखिया। ए, गुरुवार अउ बिरस्पत हे। एके सुखिया, एके वो, एके। अरे बस तो। हाँ। सुखिया, आज के दिन ना त हम कोनो ला लेन देन करन, ना आज के दिन हम कोठी डोली में चढ़न वो। मैं चढ़थंव वो। काबर? धान निकाले बर। त धान निकाले बर ते नइ चढ़बे, तोर हाथ ले दाऊ चढ़ही रे। ते चढ़ नइ सकस गा, लुद ले गिर जाथस। वाह रे लुद ले वाले। ए, एक काम कर सुखिया, आज भर पड़ोसिन मन घर से मांग के तोर गुजर बसर कर ले, काली बड़े फजर दरोगा के हाथ में तोर 2 दिन के बनी भेज दूं। फेर भरोसे ले भेज दूं दाऊ जी। देखत हस रे दरोगा। त खाक नइ मेर देन वो, चल जाते हैं। ओ, तोला का कहे रहेंव? ये छोटे दाऊ लाए बर मोटर स्टेशन। अरे त जा न, देखत होही गा। ले जात हंव दाऊ जी। जा। चल, मोटर स्टेशन जान दे। अरे रोक, रोक, रोक। ओहो, बस में नइ आइस। ये दे पीला वाला बस में आत होही गा। अरे रोक, रोक, रोक। ओहो, बस में नइ आइस। अरे जल्दी आबे गा दीपक। अरे सुन वो गोरी धनिया डोली, कोई बरन तोरी बोली, गौकिन सिर तोई मान ले। काबर, काबर, तोर बर वो मोला मया लागे। गौकिनिया मोला मया लागे। सुन वो गोरी धनिया डोली, कोई बरन तोरी बोली, गौकिन सिर तोई मान से। काबर तोर बर गौकिन वो मोला मया लागे या। तोर बर वो मोला मया लागे ना। ये दे। तोर बर वो मोला मया लागे या। तोर बर वो मोला मया लागे ना। ओ हो हो, छोटू। ये दाई, ये दाई। यार, कहाँ गिर गेस भाई? ये दाई, लुहू आगे, लुहू आगे। पूरा कपड़ा लत्ता गंदा होगे गा। ये दाई। छोटू, उठ ना भाई। उठ ना गा। त उठा ना गा। अलकरहा फाटक खोलथस यार। त ते काबर दरवाजा के आघू म आ गे भाई? दरवाजा के सामने आय, फसरंग ले गिर गे। अच्छा। ये भैया। हाँ। अब्बड़ बेर के आंव तो लेगे ला। हाँ, हाँ, हाँ। दे तोर बेग ला दे, चल घर जाबो। ये छोटू, हाँ। ते जानत हस भैया, आजकल के लड़का मन के कतिक सामान गा, मात्र दो जोड़ी कपड़ा, एक बेग ही ताय। कोई बात नहीं छोटू, ये बेग ला मैं रखे हंव भाई। जरूर तोर नौकर हों, लेकिन बिकट कदर करत हस गा। हाँ भैया। ये भैया। हाँ। बिहने के आंव, कपड़ा ल पहिने दौड़त आंव। लेगे बर? तोला। अच्छा। चल ना भैया, ये दे कर होटल में मोला आलू गुंडा खवा देते। ये छोटू, आलू गुंडा खाए में ना पेट पिराथे मोर भाई। बिकट कदर करथस मोर भाई। ते एक काम कर, हाँ। मैं अपन बेग में ना एक दर्जन केला रखे हंव, ते घर चल, तहन केला खाबे। तुंहर घर एक दिन दाई ददा मन ह परछी म बइठ के केला ल खात रहय, त मोला कथे, "अरे दउड़ रे दरोगा, दउड़ रे।" केला दे बर होही भैया। का केला दे बर बुलाही? जा रे दरोगा, ये दे केला के छिलका लेके कोटना म डाल दे किहिस। नानचुक नइ दिस ओ। अरे यार, त यहू बात कोई गोठियाय खरी जी। तोर दाई ददा मन निचट कंतरी हे। कोई बात नहीं छोटू, हाँ। ओमन नइ दिस ते नइ दिस भाई, ते घर चल, त अपन हाथ से ही केला दूहूं। अइसे? हाँ। ले चल त। ले चल, चल। ये भैया। हाँ छोटू। रुक तो दादा, रुक तो। अउ का होगे जी? ये 100-50 रखे हस गा? वइसे पैसा तो मैं बहुत रखे हंव, मगर ते का करबे? एक आध क्वार्टर सोले के जमा लेतेंव कहत रहेंव। त ते हा दारू पीहूं कथस जी? हाँ। त कस भैया, हाँ। घर में जाबे त बाबूजी के सामने तोर मुंह नी बस्साही गा। त उहां के जात ले लींबू नी चुहक लुहूं गा। त मोल बस्साथे भाई। निचट कंजूस हस जी। ले चल। अरे आगी लगे जग म गोरी जर जवे जमाना, दुनियादारी आगी लगे जग म गोरी जर जावय जमाना, दुनियादारी छोड़ के रानी मोर संग चले आना। ये आगी लगे जग म गोरी जर जावय जमाना। वाह छोटू। दुनियादारी छोड़ के रानी मोर तीर चले आना। ये दे। आगी लगे जग म गोरी जर जावय जमाना, दुनियादारी छोड़ के रानी मोर संग चले आना। अरे भले चल जाए मोर परान, भले चल जाए मोर परान। काबर तोर बर गौकिन वो मोला मया लागे, तोर बर या मोला मया लागे। ये दे, तोर बर वो मोला मया लागे या, तोर बर वो मोला मया लागे ना। ये दाऊ जी। दरोगा। दीपक भाई आगे जी। पाँव परत हँव बाबूजी। अरे वाह, खुश रह बेटा, खुश रह, खुश रह। दीपक, आय म कइसे बड़ देरी लगाय बेटा? कइसे करबो बाबूजी, गाड़ी बस के कारोबार हे गा, आय में थोड़ा लेट होगे। हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। ए, दीपक के माँ। हाँ, का होगे दीपक के बाबू? देख तो दीपक आगे वो। आई, दीपक आगे। त? दीपक। माँ। ले बेटा पानी। पाँव परत हँव माँ। खुश रह गा। जा बेटा गोड़ हाथ धो ले ना। हाँ माँ। दीपक। हाँ माँ। कस बेटा, तबियत खराब रहिस का गा? आरुग सुखाय बरोबर दिखथस। ओहो, अरे ओतक दूर से चल के आथे, गाड़ी मोटर के कारोबार, कपड़ा में धूल लगे हे, बाल में धूल लगे हे, एकर वजह तो सुखाय बरोबर दिखत दीपक के माँ। नहीं दीपक के बाबू, ए दारी ना, मोर लइका ह आरुग सुखा गे वो। अच्छा, ये अच्छा। दाऊ जी। हाँ, दरोगा। दाई कहाथे? का? दीपक भैया सुखात कहिके। हाँ रे, हाँ, हाँ। त कस दाऊ जी? हाँ। ये दू बूंद पिला देतेन का? काला? ये पोलियो ड्राप। पोलियो ड्राप पियाथे नानचिन लइका हे। कहीं जानबे? का होगे? आजकल के लइका मन ला हाँ। पोलियो ड्राप नहीं पियाबे तेकर गोड़ हाथ मन हा। कइसे हो जाथे? या। अइसे हो जाथे। ए, दरोगा। काय वो? लइका आगे गा। त ते काबर ठंड में निकलत हस? ये का समस्या? चल भीतरी कोती। अउ यहाँ जाड़ सीत में तन तीन, तन तीन बहिरी कोती आत हस। चुप रे। जसने पाय तसने गोठिया। ये तो ऊंच नीच के कारोबार। कोई नानचुक लइका ल कोई सर्दी बुखार धर ली ता, चल भीतरी में खुसर के दू ठोक चद्दर ल ओढ़ के चुप्पे सूत। माथा दे डार दे। ये दाऊ जी। हाँ, दरोगा। दाई कहात रहिसे। अरे, का कहात रहिस रे? ये लइका आगे कहिके। हाँ रे, हाँ, त हाँ। कस दाऊ जी? हाँ। नरियर ला कच्चा लाहूँ, सूखा? सूखा लाबे। अउ एक काम करबे, दुकान ले 2 किलो गुड़ अउ सोंठ ले आबे। हाँ। अउ ये बरोबर ढूंढी बांध के सुबह शाम खवाबे। अउ छरिया जाही ता? अइसे मारथों ते छरिया जाही। त का? अरे दीपक ह बहुत दिन के बाद घर में आहे। हाँ। एकर वजह से मया के मारे कहाथे कि लइका आय कहिके। मैं दाई ल बुढ़त काल में। चुप रे। का खड़े खड़े देखत हस? घर में लइका कतिक बेर का खड़े? टंकी में पानी भर जाक नहीं वो। अइसे? हाँ। ले जात हों दाऊ जी। ये छोटू, हाँ। रुक भाई, मत जा गा। नहीं जाऊँ गा। मत जा भैया। हाँ। बाबूजी। हाँ बेटा। मैं वहाँ शहर में रहि के घर के नइ होय में एकदम बोर हो गे हों गा। तब ले तोर बोर में 5 के मोटर चल जाथे। 10 के चलही, 10 के। मतलब सक्सेसफुल हे का? अरे घर के नहवई म अस्कट लागे कहाथे बेईमान, 5 अउ 10 के मोटर ले चला। अस्कट आओ ता। हाँ। दीपा। हाँ माँ। बेटा, ओ तिथि थाके मांदे आहस गा, त कहाँ तेरे डबरी जात रहे बेटा? जब ते पढ़े गे रहेस ना, हाँ माँ। त तोर बाबूजी हा घर में नल हो गइस गा। तर, उहाँ नल हवा तुर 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 निकलथे अउ। त काकर अइसे भोग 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 निकलथे रे? वहाँ सरपंच घर के नल हा अइसे भग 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 निकलथे। अरे दरोगा, हाँ। ओ मन जो नल लगा हे ओकर लेवल नीचे हे, जल्दी पकड़ लेथे। अच्छा। हमर थोड़ा ऊपर से धीर लगा के निकलथे। तभे ले देख बाल्टी भरथे। दीपक। बाबूजी। अरे कहाँ तरिया डबरी जात रहे, घर में नहा ले गा। बाबूजी। हाँ। तालाब साइड जाहूँ ना, तो दोस्त यार से भी मुलाकात कर लूँ अउ साथ ही साथ नहा के आ जाहूँ गा। ये ने तालाब जाय के बिचारे छे। हाँ बाबूजी। ए, एती आ दीपक। हाँ बाबूजी। अरे वो सुखिया ल जानथस बेटा? वो एहे क दाई भैया, एहे क दाई। एहे क दाई। वो एहे क दाई ते कइसे नहीं जानबे? वाह, नहीं जानी कि बतात रहे ना हो। बड़ा बतात हस। अच्छा, जे हमर यहाँ काम करथे ते बाबूजी? हाँ, वही ल कहाथों तोला बेटा। तो अच्छे से जानथों गा। तो एक काम कर दीपक, हाँ। ते तालाब जात हस ना, तो जात जात उठे सुखिया के 2 दिन के बनी बांच गे बेटा, पहुंचा ठीक हे बाबूजी। उपराहा दे देबे, गरीबीन आदमी आज नहीं काली कमा के छूट लेगा। बन जाही बाबूजी। अउ जल्दी आ जाबे बेटा। जल्दी आ जाहूँ बाबूजी। हाँ, जल्दी आ जाबे। एती एती मत जाबे, जल्दी आ जाबे। जल्दी आ जाहूँ भैया। आजकल के जमाना खराब हे भाई। हाँ भैया। नहीं कई ठोक तोर आदत मोला ठीक नहीं लगे भाई। अरे यार। नंदिया नरवा कोती मत जाबे, ए कथों। हाँ। ए दीपक के बाबू, ए दीपक के बाबू, ए दीपक के बाबू। ये दाऊ जी। दरोगा। ये तोर मिसेस आवाज देथे। अरे कहाँ रे? पाछू में खड़े हे। अरे काय वो? कस दीपक के बाबू। हाँ। सूखा के बनी ला हफ्ता के हफ्ता, महीना के महीना हिसाब करके देते आत हस का वो? हाँ, हाँ, हाँ। खंगी बड़ेली 100-50 देतेच हस का? कइसे करबे, दे ल लागथे वो। महूँ हा चाउर ली, दाल ली, साग ली, पान ली, सब चीज ला देतेच हँव का वो? दे दे का लक्ष्मी, गरीबिन आदमी, ओकर आगे पीछे कोई नहीं हे वो। हाँ, समझथों, गरीबिन हे, ओकर आगू पीछू कोई नहीं कहिके, महूँ चाउर दाल ला देतेच हँव का? दे दे कर, दे दे कर, दे दे कर। त अउ का के पैसा कथस वो, हैं? अउ का के पैसा? कमात हे तब देत हे, तोला फोकट में देत हे। हाँ, फोकट वाला, देख कल दरोगा कइसे दबाथे तेला। मैं जती बेर के आहूँ, तती बेर के तुँहर दोनों कोई के देखतेच हँव मैं, हाँ। ते कल एक काम कर लो, आधा जायदाद ला सुखिया के नाम कर दे। तहूँ ला लेस लागी, वो लेस लागी। मोला नहीं जानी कथस वो, मैं सब जानथों, हाँ। आज सुधर जाही, काली सुधर जाही कहिके, मैं कच करा दीदी वो, हमर घर रात दिन सुखिया, रात दिन सुखिया, हमर घर ए सुखिया च बनाई मिलथे, जेकर करा 14 किलो के चाउर ला छोड़ा सकती नहीं रहा, 13,000, 4,000 के लुगड़ा ला मटपीट, मटपीट पहिर के घूमत रथे गाँव के, काकरो तइसे लागथे मोर आत्मा। हो, ते जा पूरा गली भर ढिंढोरा पीट डरे। आई, ते तो गली कथस वो, हम पूरा गाँव में चिल्लाबो, काबर नहीं चिल्लाबो, हमर आत्मा कलपथे। चिल्लाबे नहीं करे, तोला शरम नाम के चीज नहीं हे ना। जब तोला शरम नहीं हे, त हमला का के शरम वो? बड़ा विचित्र औरत हे भाई। तोर बेइज्जती कर दिस भाई। अरे ये मोला का समझथे रे? ये तोला पति देव समझथे जी। तो ये तो मोर 17 गति करत हे रे। त ते अति करत हस ना का? कहाँ बोलना हे, कइसे बोलना हे, जरा समझदारी नहीं हे। हो जाती है। जा, शीतला म जाके लींबू चाट के आ। वाह। दाई, ये वहदे कर रेंगत रेंगत भीतरी कोती चल दिस, त ये बिचारा पावर बताथे। कहाँ बोलना हे, केदे मेर बोलना हे, जरा समझदारी नहीं हे। अभी नहीं तेला उठी का तरुचिस नहीं। अरे दरोगा, हाँ। बड़े बेटा के बतौर सामने सौंहत ते खड़े हस। हाँ। घर में नौजवान लइका हे, ओला नहीं सूझिस ते नहीं सूझिस, कइसे मैं मारों रे? तोर तो हाथे नहीं उठे। वाह। मोर बाई होतिस। का कर डरते रे गधा? तीन लौठी मारतेंव, बइठतिस ते उठतिस नहीं। त तोर तो बाईच नहीं हे रे। रतिस ता। या, अउ का खड़े खड़े देखत हस? हाँ। 3 दिन होगे भैंसा कोठा म गोबरे गोबर लकड़ाए परे हे। हाँ, होगा। तरिया ल धो के नी ला सकस? ले जात हूँ दाऊ जी। जल्दी जा। ओ तो, माड़ी मोर दे, कनिहा टोर दे, बइठ जा रे भैंसा। रोशनी। का होगे माँ? सुनत हस बेटी? हाँ माँ। ओ दाऊ जी केहे रिहिस या, हाँ। मोर 2 दिन के बनी ला दरोगा घर ले भेजथों कहिके। हाँ। अउ आज 2 दिन कहत कहत 4 दिन बुलक गे बेटी, त मैं कहत रहेंव, ते ओ दाऊ जी घर जातेस, अउ मोर 2 दिन के बनी ले आते या। कस माँ? हाँ। ते दाऊ घर मोला बनी बर भेजथस माँ? हाँ। त दाऊ घर मोला चिन्ह डरही वो? हाँ, तेरे भकली। सुखिया के बेटी हरों नी कबे या, वो तो जाते भर दिही बेटी। ले ठीक हे, मैं जात हूँ माँ। मोर पैरी बाजे चम चम, चम चम, चम चम, चम चम। मोर पैरी बाजे चम चम, मोर कंगना बोले कन कन। चमके रे मोर बिंदिया, आवत होही गाँव ले मोर परदेसिया, आवत होही गाँव ले मोर परदेसिया, ये आवत होही गाँव ले मोर परदेसिया, आवत होही गाँव ले मोर परदेसिया। हो कितना प्यारा तुझे रब ने बनाया, जी कर देखता रहूं। अउ गौरी म निंगेस रे भैंसी। ए सुखिया, कहाँ सुखिया हवस का वो? ऐ चल या, हमर घर कोन आहे ती? ऐ छोटे दाऊ तुमन, आओ छोटे दाऊ। हाँ सुखिया, ए तोर 2 दिन के बनी बच गे रिहिस का? ओला मैं पहुँचाए बर आए हँव। छोटे दाऊ, ई बनी बड़े दाऊ हा दरोगा के हाथ ले भेजहूँ केहे रिहिसे, अउ तुमन ले आए। हाँ सुखिया, बाबूजी बोलिस कि तालाब साइड नहाए बर जात हस ना बेटा, तो सुखिया के 2 दिन के बनी बच गे रिहिस ना, तो ओला पहुँचाए बर आए हँव। छोटे दाऊ, बनी लाए बर तो मैं अपन बेटी ला तुँहर घर भेजे हँव, कहूँ रस्ता बाटे मुलाकात होइस का? वइसे रास्ता बाट में तो बहुत सारा लड़की देखे हँव, मगर हो ना हो, ओ पीला कलर के कपड़ा पहिने रहिस हे। ए सुखिया। हाँ। ओ पीला कलर के कपड़ा पहिने रहिस, ओ तोरे लड़की ए का? ये मोर हरियर कलर के पंडरू ल देखे हव का? हाँ छोटे दाऊ, ओ ये गरीबिन के बेटी आय छोटे दाऊ, कहूँ रस्ता म जात जात मुलाकात हो जाही ना, त ओला कहि दूँ, तोर माँ तोला जल्दी बुलाए हे कहिके। ठीक हे सुखिया, अगर रास्ता बाट में मुलाकात हो जाही ना, त ओला कहि दूँ कि तोर माँ जी तोला तुरंत याद करे हे करके। छोटे दाऊ, हमर घर बड़ दिन म आए हो, मैं चाय बनात हँव, पी के चल देतेव। नहीं सुखिया, अभी मोर पास चाय पिए के टाइम नहीं हे, फिर कभी आहूँ पी लूँ। ले ठीक। हाँ। अउ लद्दी म सड़बड़ा गेस रे परुआ। आवत होही गाँव ले मोर परदेसिया, आवत होही गाँव ले मोर परदेसिया। अरे वाह! अरे या! लगथे सुखिया के लड़की ए। हाँ, त कइसे कर डरबे ओला? मगर बात करो ते करो कइसे? अरे मुँह म गोठिया न मुँह म रे। मगर आवाज। अच्छा। ला ला ला। आ बेटा। ला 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 ला। अरे पड़वा। ला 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 ला। अरे ओ जाने वाली, अरे ये जाने वाली, सुन तो। का? तैं मोला केहेस? हाँ, मैं तोला केहेंव। का होगे? का? तिही सुखिया के लड़की हस का? हाँ, मैं तो ओकरे लड़की आंव। तो तोर यहाँ पैसा पहुँचाय ल गे रहेंव ना? हाँ। तो तोर माँ जी बोलिस हे कि छोटे दाऊ, इही पैसा बर मैं अपन बेटी ला तुँहर यहाँ भेजेंव। अगर रास्ता बाट में मुलाकात हो जाही ना, तोला कहि दूँ कि माँ जी याद करे करके। त तोर माँ जी ना तोला तुरंत याद करे हे। ले ठीक हे, मैं जात हों ना। मगर ये या ले शुरू होगे मया के कहानी। दाई तोरे आँखी ले बरसे पानी। चलन दे भैंसा ल तरिया म बूड़े रहन दे। मगर तोर नाम का हे? मोर नाम पूछे छोटे दाऊ? हाँ, मैं तोर नाम पूछेंव। मोर नाम तो रोशनी हे, रोशनी। अरे वाह, बड़ा प्यारा नाम हे, मगर मोर नाम ना दीपक हे, दीपक। अरे दुनिया मोरो नाम के पूछइया हो गा। अरे नी पूछो तब ले मोर नाम छोटू हे रे दादा हो। रोशनी, एक बात बोलों, तैं नाराज तो नहीं करबे ना? बोल ना छोटे दाऊ, एमा नाराज होए वाली कोन से बात हे? रोशनी, ए तोर कोयली जइसे बोली। तोर भोंगर्रा जइसे आवाज। ए तोर हिरनी जइसे चाल। कोलिया जइसे लुंगई। नागिन कस तोर बेनी। डोरिया कस अटियई। कसम भगवान के रोशनी, ए दीपक के दिल ल ना दीवाना बना दे। ये टूरा बासी ले रवाना करो यार। नहीं छोटे दाऊ, ए आप मन कइसन बात करथो छोटे दाऊ? अइसन बात बोल के मोला शर्मिंदा झन करो छोटे दाऊ। रोशनी, एमे शर्मिंदा वाले का बात हे पगली? अरे एक बार तो दीपक के दिल ल झांक के देख पगली, तोर प्रति प्रकाश ही प्रकाश छा जही। पूरा बस्ती भर के लाइट ला बंद कर देव रे। अंधियार में घलो बम्बाट प्रकाश छा जही रे बेटा। नहीं छोटे दाऊ, अइसन नहीं हो सके छोटे दाऊ। काबर रोशनी? काबर कि हम दोनों नदी के दो किनारे हरन, बहथन तो साथ में, लेकिन एक कभी नहीं हो सकन छोटे दाऊ। काबर? काबर कि ते अमीर घर के बेटा अउ मैं गरीबिन के बेटी, तोर मोर मिलन कभू नहीं हो सके छोटे दाऊ। रोशनी, एमे अमीर अउ गरीब के का बात हे पगली? सोच तो, अमीर के बेटी गरीब घर जात हे, गरीब के बेटी अमीर घर आत हे। ए प्यार में ऊंच नीच, छोटे बड़े नहीं देखे जाए रोशनी। अरे हरि को भजे सो हरि का हो। प्यार और प्रेम में छोटे बड़े देखे नाहीं को। ए बात ला तो तैं कहत हस छोटे दाऊ। दिल से रोशनी। लेकिन का ए समाज वाले मन, ए बस्ती के, तोर माँ बाप, मोर माँ, ए हमर प्यार ला स्वीकार करही छोटे दाऊ? जरूर स्वीकार करही रोशनी। जब इही प्यार के खातिर लैला मजनू, हीर रांझा, श्री फरहाद जैसे प्यार करने वाला ला लोग पत्थर मार मार के मार डरिस पगली, फेर देखना आज भी ओकर प्यार अमर हे। अरे एक बार तो ये दीपक के हाथ ला थाम के देख रोशनी कि तोर प्रति कतिक मया भरे हे। अइसन बात हे छोटे दाऊ, त तोर प्यार मोला स्वीकार हे छोटे दाऊ। मगर हाँ, मोर घर में मोर माँ रस्ता देखत होही। ले ठीक हे, मैं जात हों ना। रोशनी, तैं घर जात हस? हाँ छोटे दाऊ। ओह, मोर दिल के बात सुने बगैर घर जात हस? ओहो, का होगे तोला? रोशनी, ये गोरी वो। वा रे चंदवा भैंसा तैं। ये रुनझुन पैरी तो। ये तरिया म बूड़े रहिबे तैं। छतिया ला मारे मोर बाण, ये गोरी वो, ये रुनझुन पैरी तो, ये खन खन चूरी तो, छतिया ला मारे मोर बाण, ये छैला रे, पिरित मा बांधे रे, मया मा छांदे रे, जियरा ला मारे मोर बाण। का मोहनी खवाए, का जादू तैं चलाए, का मोहिनी खवाए, का जादू तैं चलाए, तोरे मया ले ही मोर जान। ये छैला रे, पिरित मा बांधे रे, मया मा छांदे रे, जियरा ला मारे मोर बान। ये गोरी वो, ये रुनझुन पैरी तो, ये खन खन चूरी तो, छतिया ला मारे मोर बान। मोहनी सूरतिया तोरे, मोला दीवाना बनाए वो, धड़कन सही मोर दिल मा, तोरे मया ह समाए वो। ये दे मोहनी सूरतिया तोरे, मोला दीवाना बनाए वो, धड़कन सही मोर दिल मा, तोरे मया ह समाए वो। निक लागे तोर हंसी ठिठोली, निक मया तोर मन भागे रे। रोगे मया के लगाए, मोला बही तैं बनाए। रोगे मया के लगाए, मोला बही तैं बनाए। तोरे मया ले ही मोर जान। ये छैला रे, पिरित मा बांधे रे, मया मा छांदे रे, जियरा ला मारे मोर बान। ये गोरी वो, ये रुनझुन पैरी तो, ये खन खन चूरी तो, छतिया ला मारे मोर बान। मोहनी सही आँखी तोरे, तही मोर धरती अगास वो, जब ले तैं जिनगी मा आए, बाढ़े मया मा विश्वास वो। ये दे तही मोरे आँखी के सपना, तही मोरे धरती अगास वो, जब ले तैं जिनगी मा आए, बाढ़े मया मा विश्वास वो। जियत मरत ले संगे नहीं छूटे, जब तक ले तन मा सांस रे। तैं बचन हरा ले, मोला किरिया तैं खवा ले। तैं बचन हरा ले, मोला किरिया तैं खवा ले। तोरे मया ले ही मोर जान। ये छैला रे, पिरित मा बांधे रे, मया मा छांदे रे, जियरा ला मारे मोर बान। ये गोरी वो, ये रुनझुन पैरी तो, ये खन खन चूरी तो, छतिया ला मारे मोर बान, जियरा ला मारे मोर बान, छतिया ला मारे मोर बान, जियरा ला मारे मोर बान, छतिया ला मारे मोर बान, जियरा ला मारे मोर बान। छतिया ला मारे मोर बान। छोटे दाऊ, हाँ, रोशनी। समय बहुत ज्यादा होथे, मोर घर में मोर माँ रस्ता देखत होही। ले ठीक हे, मैं जात हों ना। रोशनी, तैं घर जात हस? हाँ छोटे दाऊ। पगली, घर जाए बर तो जात हस रोशनी। हाँ। मगर कल समय अउ जगह ला ना बिल्कुल याद रखबे। समय अउ जगह ला? हाँ रोशनी, कल ठीक 11 बजे इही जगह में तोर इंतजार करहूँ। तैं आबे ना? छोटे दाऊ, तैं बुलाबे, मैं नहीं आहूँ, अइसे कभू हो सकथे का? मन तो नहीं करत पगली कि तोला घर भेजों करके। लगथे तोर चंदा जइसे चेहरा के सुरता मोला घेरी बेरी आही रोशनी। तैं सच में कहत हस छोटे दाऊ? हाँ, तोर सुरता वो, ये दे, आही मोला रानी रे, आही मोला रानी रे, आही मोला रानी रे। मोर मन मा रे, तही तही बसे राजा रे, तहीं बसे राजा रे, तहीं बसे राजा रे। मन माने नहीं बात, कइसे समझावों समझावों, मोर से होगे तोर मया, तभे माने नहीं बात, तोर डहर सुध जाथे रे। अरे जान दे रे बेईमान, अरे टूरी त काली वो कथे रे, चिपके ऊपर चिपकत रथे रोगही रोगहा मन हा। तोर सुरता वो, ये ले, अहि मोला रानी रे, अहि मोला रानी रे, अहि मोला रानी रे। मोर मन मा रे, तहीं बसे राजा रे, तहीं बसे राजा रे, तहीं बसे राजा रे। हाँ, श्रीमान कामता साहू की ओर से 10 रुपए की सम्मान राशि प्राप्त हुए। हमारे सदस्य की ओर से तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। बिना निकाले निकल गे रे भैंसा। ले रे तरिया, ओ मन तो 11 बजे ल बताए हे, मैं 10 बजे भैंसा धोए ल पहुंच जाहूं। ते 2:30 बजे तक इंतजार करहूं, लेकिन घर वापस नहीं जाहूं। तलगस ले छुट्टी दे रे तरिया, हम वो जाथन दादा, टाटा। मया देहे ला आबे ओ, मया देहे ला आबे ना। बिन बुड़की आबे रानी मया बांधे। बिन बुड़की आबे गोरी मया बांधे। मया देहे ला आबे ओ, मया देहे ला आबे या। दिन बुड़ती आबे रानी मया बांध लेबे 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 या। ए दाऊ जी। दरोगा। हैं, भैंसा धो के आ गेंव जी। अरे, त जानो खूंटा म बांध दे गा। हाँ। खूंटा म बंधा गे। तोला भूसा उसा नहीं दे दे जी। हाँ। भूसा बोरा गे। अच्छा करे। अब ये ऊंसा काय दाऊ? ओ हो, फकत गधा से अउ नहीं जानस रे। हाँ। ये सब हमर छत्तीसगढ़िया मन के गोठियाए के बात करे के हे बेटा। कैसे? जैसे खेत खार, हाँ, हाँ। बनिहार भूतिहार, हाँ। नौकर चाकर, हाँ। ये सब हमर छत्तीसगढ़िया मन के गोठियाए के ठेही गा। जैसे नोनी बाबू। ये दे रे भाई। लइका लोग। तब गा। दाऊ माऊ। दाऊ माऊ, अरे दाऊ माऊ वाला। ये हमर छत्तीसगढ़िया मन के गोठियाए के ठेही नोहे दाऊ। अरे ठेही वाले। हाँ। आज हमर गांव के 15-20 झन सियान मन मिल के सब मंत्रालय जात हन। रायपुर? हाँ, उहाँ कुछ काम हे। हाँ। तोर मालकिन पूछही दाऊ कहाँ गिस हे? ता? बता देबे रायपुर गिस हे ले कहिके। बन जाही दाऊ जी। अब ओकर बताए हुए काम ल करे कर। ओकर बर चिंता मत करे कर गा। अरे शिकायत करथे रे। अरे शिकायत के मौका नहीं देंव दाऊ। अच्छा। ये दाई वो। ऐ काय बेटे काय गा? ये दाऊ जी रायपुर चल दिस। हाँ, ये? हाँ। रायपुर चल दिस। ओकर का काम गा, हाँ? रात दिन दुर्ग भिलाई रायपुर जाती छी, घर तो बहावत हे धारे धार। त मैं इसे कहत रहेंव। कैसे? अब दाऊ जी त रायपुर चल दिस। हाँ। त रात कुन सुते ला लगही का? ये डर्राबे ते कथों वो। नहीं लगही गा। हाँ। ओ दीपक आ गे ना। हाँ। त मैं लाइट ल जला के सुत जाहूँ गा। त का काम करूँ वो? एक काम कर बेटा। हाँ। खाना खाए के बेरा होगे, खाना खा ले, तेकर बाद काम ला बताहूँ ना। ये भूख तको लागत हे। ले पानी। हाँ, श्रीमान गोरेलाल साहू बासिंग की ओर से 10 रुपए की सम्मान राशि प्राप्त हुए। हमारे संस्था की ओर से तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। ये दे, खा डरे हँव। आई, बड़ जल्दी खा डरेस गा। वाह, बने भूखाय नहीं रहेंव वो। ओकरे पाय के दरोगा। हाँ, हाँ। सुनत हस बेटा? काय? देखे ये मन का आत रिहिस गा। कैसे? ई तरिया खाल्हे में खेती नहीं बेटा। ये तरिया खाल्हे में? हाँ। हाँ, हाँ, हाँ। जिहाँ चना बोए हन। हाँ। उहाँ कीरा लगे कथे गा। हत रे बेटा कीरा हो। त मैं कहत रहेंव। हाँ। खेत ला देख के आ जाती। हाँ। देख के आके बनिहार मन ला तियार के दवई मन ला छितवा देती। त मैं देरी नहीं लगाँव दाई, मैं जल्दी खेत देख के आत हँव। चले जा जल्दी ना। चल खेत देखे बर। या सही में यहाँ तरिया खाल्हे में जेम चना बोए हन, तेम बनेच बीमारी झपा गे हे यार। अब अतका दूरा हों, ते ऊपर डोली ल तको देख लेथों। या, ओहू म बनेच कीरा लग गे हे दादा। तेकर ले छे काम नी करों। ये बात ला जाके दाऊ जी ल बता देथों, अउ बनिहार तियार देहूँ, अउ ये धान मन में पूरा दवई छितवा देहूँ। तेकर ले चल, घर वापस जान दे। अरे, मैं तो घर जाए बर जात हों यार, फेर वो 11 बजे वाले ल भुलात हों। 11 बजे बर 5 मिनट बाकी भइया, नी जाओं, इही कर बइठ के रस्ता देखहूँ, नी जाओं रे दादा। हे भगवान, अभी तो मैं रास्ता में हों, अउ समय ला देखथों, ते 11 बजे बर जात हे, अउ दीपक ह मोला 11 बजे के समय दे रिहिसे। कहीं दीपक मोर से पहिली पहुंच जाही, त मोर से नाराज हो जाही। जाके देखना चाहिए, दीपक आहे कि नइ आहे तेला। दीपक! आ दीपक! आजकल के टूरी मन कर जरा सम्मानजनक गोठ नइ हे यार। मोरे कर तन दिन तन दिन आके दीपक कथे। मुँह कहि देंव टेंशन में, आ दीपक कहिके। वाह दीपक, ते तो मोला अपन मया के जाल में फंसा लेस, अउ फंसा के मिले बर भी बुला लेस, लेकिन तैं खुद नइ आएस दीपक। दीपक, मोला तो अइसे लगथे कि ते गरीबी जान के छोड़ देबे तइसे लगथे दीपक। दीपक, तोर रोशनी तोला बुलात हे दीपक। आजा दीपक, आजा दीपक, आजा दीपक। आजा ना रे खसमाड़ू। अतका काबर पद नी पाद पदोत होवत। ये टूरी कहूँ जहर मउरा खाके मर जाही, ते मोर बदनाम हो जाही दादा। ये का होगे मया मा रांझा तोर, ये का होगे मया मा रांझा तोर। जी ना लागे मया रो रांझा मोर, जी ना लागे मया रो रांझा मोर। ये का होगे मया मा रांझा तोर, ये का होगे मया मा रांझा तोर। जी ना लागे मया रो रांझा मोर, जी ना लागे मया रो रांझा मोर। ये का होगे, ये का होगे, ये का होगे, ये का होगे। बस, टूरा ह टूरी ल धोखा दे दिस। अब कहाँ हे भइया? यहाँ दे 11 ल 12 बज गे। ओकर तमाशा म नइ रहन दादा। दाऊ जी रायपुर ले आ जही, ते नंगते बखानही। जात रे भइया, घर जाबो। तेरी मेरी, तेरी मेरी, तेरी मेरी कहानी। यह टूरा कतिक बेर के दमक दे रे। नी जाओं भइया, इही कर बइठ के दोनों कोई के मजा लूँ। नी जाओं रे दादा। रोशनी, कतिक बेर के आहस? तोला का मतलब, मैं कतनो देर के आऊं? पागल, अगर मोला तोर से मतलब नइ रहितिस, त मैं इहाँ का करे बर आतेंव? दिख तो गे तोर मया अउ प्यार, ए सब ऊपरी छावा अउ दिखावा तो हरे। रोशनी, का मोर मया तोला ऊपरी छावा दिखावा लगथे? का बताओं रोशनी, अरे ते तो मोर अंग अंग में, ए शरीर में, यहाँ तक के आँखी के पुतरी मा तहीं समा हस रोशनी। एकर आँखी के पुतरी हा अतका बड़ हे, त एकर बिरोनी कतका बड़ होही? कतको बड़ हे, हमला का करे बर हे? रोशनी, ये रोशनी, कइसे बतावंव तोला मोरे मन के बात वो, आके ते थाम ले गोरी ये दोनों हाथ वो। कइसे बतावंव तोला मोरे मन के बात वो, आके ते थाम ले गोरी ये दोनों हाथ वो। जन छूटे मया के डोर, जन छूटे मया के डोर। वाह रोशनी, का अभी मोर मया में तोला विश्वास नइ हे ना? त ठीक हे रोशनी, आज इही पेड़ में फांसी रोके अपन जान दे दूहूं। देख के फांसी रोए बर रोथस रे बेटा, दाऊ के एके झन रेमटा कस लइका अस रे। निच्चट सरहा असन पेरा डोरी म रोबे, डोरी ह टूट जाही, तें त बाँच जाबे रोगहा गतर के। जीना लागे मयारू राजा मोर, जीना लागे मयारू राजा मोर, जीना लागे मयारू राजा मोर, जीना लागे मयारू राजा मोर। वाह दीपक, तें तो सच में नाराज हो गेस पगला। मैं तो तोर से मजाक करत रहेंव दीपक। वाह रोशनी, त का मोर मया तोला मजाक लगथे? त ठीक हे रोशनी, आज ये तोर हाथ पकड़ के वादा करत हंव, अउ ये धरती, आकाश, चंदा अउ सूरज ला साक्षी मान के कहत हंव रोशनी कि आज शादी करहूं ते तोर साथ, अउ कल शादी करहूं ते तोर साथ। महूं कसम खा के कहत हंव दीपक, आज जाहूं ते तोर घर, अउ काली जाहूं ते तोरेच घर। अब महूं खतरनाक टाइप के कसम खा कहत हंव, आज साखोचार पड़हूं तुंहर मन के, अउ काली साखोचार पड़हूं तुंहर मन के। ओतको म कइसे? ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। कन्या को बुलाइए, दो चप्पल चमकाइए, महाराज के जेब में तुरंत 251 रुपया डालिए। बक बको बको, बक बक बको बको, बक बक बको बको, बक बक बको बको, स्वाहा। जइसने आथे तइसने। सुनत हस जी? हाँ जी। अब तो ना, तें बनबे राजा अउ मैं बनहूं रानी। तेरे मेरे बीच में प्रेम कहानी। हाँ रोशनी, तें बनबे रानी अउ मैं बनहूं राजा। तो मैं बजा दूंगा गुदुम बाजा। दीपक। हाँ रोशनी। तें तो ना पगला, तोर मया के जाल में मोला अइसे फांसे, अइसे फांसे कि तोर मया मोर बर ना एकदम अनमोल हो गे हे पगला। रोशनी, का मोर मया तोर बर अनमोल हो गे हे? हाँ दीपक। लेकिन का बतावंव रोशनी, तोर मया में ना मोला कुछ कुछ होथे रे पगली। अइसे का? बतावंव? बता ना। तोला देख के जाने तमन्ना। सच में? तोला देख के जाने तमन्ना। ओहो। मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। ये टूरा ह, ये का ठोक सनन गोली ल खा के आगे हे का रे? तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। तोला देख के मोर मन मोहना, तोला देख के मोर मन मोहना, नस नस मा बिजली गिरथे रे, नस नस मा बिजली गिरथे रे। आही लगथे मया, मया। मया, मया, काही लगथे मया, मया। बिन पानी मछली कस तड़पंव सनम, का मया के तैं रोग लगाए। एको घड़ी तोला नइ देखंव सनम, जिवरा मोरे अकुलाए। बिन पानी मछली कस तड़पंव सनम, का मया के तैं रोग लगाए। एको घड़ी तोला नइ देखंव सनम, जिवरा मोरे अकुलाए। जब ले देखेंव तोला, मया होगे मोला, तोर ऊपर मोर मन हर मोहागे सनम। जब ले देखेंव तोला, मया होगे मोला, तोर ऊपर मोर मन हर मोहागे सनम। रात मा सनम। हाँ, काही लगथे मया, मया। मया, मया, काही लगथे मया, मया। अब जीना ही हो, अब मरना ही हो, तोर मया के सिवा अब जाना कहाँ। अब जीना ही हो, अब मरना ही हो, तोर मया के सिवा अब जाना कहाँ। गीत मा सनम, गीत मा सनम, मोर नजर मा तोर सूरतिया। लगथे मया, मया। मया, मया, कही लगथे मया, मया। तोला देख के मन मोहना, तोला देख के मोर मन मोहना, नस नस मा बिजली गिरथे रे, नस नस मा बिजली गिरथे रे। तोला देख जाने तमन्ना, तोला देख जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। ला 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 ला। ला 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 ला। मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। दीपक। हाँ रोशनी। मोला ना हमेशा एक ही बात के चिंता सताए ला लगथे दीपक। का बात के जी? दीपक, आखिर कब तक हमन ऐसे छुप छुप के मिलत रहबो दीपक? एक ना एक दिन ए समाज वाले ला, ए बस्ती के, तोर माँ बाप, मोर माँ ला, ए हमर प्यार के बारे में पता चलबेच करही दीपक। हाँ। अउ ते तो जानथस, ओमन कभी हमन ला एक दूसरे के नइ होन दे दीपक। अउ मैं तो तोर बिना एक पल भी नइ रह सकों दीपक। रोशनी, त का तोला इही बात के चिंता सताए जाथे? हाँ दीपक। अरे, एकर उपाय तो मैं सोच के रखे हँव। सोच के रखे हस? हाँ रोशनी, एकर उपाय हे। कल ते एक काम करबे, कल ठीक 10 बजे एक गुरूर के बस स्टैंड में ते मोर इंतजार करबे। काबर? काबर? काबर कि हम वहाँ से कहाँ चले जाबो? सीधा रायपुर शहर। उहाँ जाके का करबो? उहाँ जाके तुमन दोनों कोई झिल्ली बीनहू अउ का करहू? नहीं रे पागल, वहाँ जाके ना दुग्धाधारी मंदिर में सुग्घर अकन जयमाला शादी कर लेबो रोशनी। फेर देख रोशनी, ये दुनिया के कोन ताकत हे जे हम दोनों ला एक होय से अलग कर सके? ते सच में कहत हस दीपक? हाँ रोशनी, मैं सच कहत कहीं धोखा तो नहीं देबे? रोशनी, मैं तोर से वादा करे हँव अउ वादा करके कभू धोखा नहीं देंव। कल ठीक 10 बजे एक गुरूर के बस स्टैंड में मैं तोर इंतजार करहूँ। ठीक है रोशनी। बाय बाय दीपक। टाटा रोशनी। हाँ, महके मोगरा छत्तीसगढ़ी नाचा पार्टी ग्राम खुंदनी, पैड वादक भाई हमर राकेश सोनभद्र की ओर से 100 रुपए की सम्मान राशि प्राप्त हुए। साथ ही खिलावन साहू 10 रुपया, शंकर साहू 10 रुपए की सम्मान राशि प्राप्त हुए। हमारे गोपाल बलराम छत्तीसगढ़ी नाचा पार्टी की ओर से तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। ले रे खेत, एक ठा चना म दवाई छीते बर आहूं ना, तभे आहूं ददा, तलगस ले हम ओ जात हन। टाटा। तोला देख के जानेंव तमन्ना, तोला देख के जानेंव तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। मोर दिल मा कुछ कुछ होथे। मोहनी